उठी फरियाद करन लगी तबेट सकाल वनाह कुंवार के वनाह में विहारींदा न उनके पनाह में करे विहार पोए सरतन के चिड़िया दियूं आ सेज को हेठ कोन लथी आया नई कुंवार जेका हुंदी है जे थोरो हेडा हेडा हलंदी तो नवा कपड़ा लुड़जी वींदा न मिट्टी में चिड़िया दियूं सेज ता हेठ कोन लथी आया वेठ सकाल वनाह मुझे कपड़न लऊं मलुड़ी लाए में दी लतीफ चवे नम पाड़े चल पनाह पार के सरतियों फिरी वींदियूं पनाह में विहारींदियूं आहिनि लाए में दी लतीफ चवे नम पाड़े चल पनाह जिते पिड़ा घुमिया पुनल जात न भेणन लाई थम बाह जिते न पुनल जा मारू पे हलिया शादी वारा तो उन्हनि भेणन ते हाणे बाह पई लगे मुखे जिते पिड़ा घुमिया पुनल जात न भेणन लाई थम बाह फुरजी ऐं फ़कीर थिस ग़रीब रे गुनाह उठन जे पुठियां दियूं को मुंहिंजो मरण जे ॾींहुं सेवती रवानी थिया ताने पुनर जे पोयां मुखे जरूर वञण मुंहिंजो बंभोर में छा आहे सरतन चोरी माई ससुई साहिलन चो त माई ससुई असां तोखे अॻी पे झलियो त परदेसन जी मोहब्बत न कर परदेसन जे मोहब्बत मां केड़ा नतीजा मिलंदा वो त पंहिंजे भाइरनि सां पुनल वियो हलियो हाणे तू जबल पहाड़ में केॾां वेंदे हाणे शहनशाह लतीफ तो चवे त सरतन ससुए के केड़ा ताना महना दिना चल जालती चवे त मिड़ी मुथ दे आयूं मिड़ी मुथ दे आयूं सर तू ऐं सहजा ॿियूं त सरतियूं हुयूं पर जेका सहजा नाले सोनारी हुई वा बिल्कुल ससुई जी करीब साहेली हुई वे केड़ा ताना महना ॾियण लगियूं ससुअ खे केड़ा सरतन ताना महना ॾिनान शहनशाह लतीफ तो चवे त मिड़ी मुथ दे आयूं ओय अल्लाह बेली सर तू ऐं सहजा सी मुथ चइबो आहे ज़ाइफ़ा खे मिड़ी मुथ दे आयूं सर तू ऐं सहजा अल सफर के तत मिलनार हारे होते हैं अल सफर के तत मिलनार हारे होता है संग सुरातल मुस्तकीम तुझो आहे त कोन अगिया सरतन चोड़ी माई ससुई तुझी माटी पुनू असा केड़ी हुई जेन माटी हुजिया त तोके छडे किए वने हा संग सुरातल मुस्तकीम तुझ आहे कोन अगिया तो के चीनी दा कियाड़ी मुठी जो तुझो नीह निफाक सी वो केच जा बरोच तोखे किए वठी विदा जो तुझो ओच तो नीह लगल हो पुनो असा सरजन के चिड़िया दियूं मुझो ओच तो निफाकी नीह कोन हो भला कदे का वठी तुझी पुनो असा मोहब्बत हुई शहनशाह लतीफ चवे त जॾहिं कुन फयकून चई कुन फजे करदासी ज़मन ज़मीन आसमान सभई पैदा उन्हीं दी थिया वा जॾहिं कुन फयकून चई लो आराणी अरवाह अंगत अगही लिखियो ओ मुझो मीसाका अंगत अगही लिखियो को मुझो मीसाका मन तलब शैन जदो जद उतो अली शाह अना हिन हदीस जो आसरो मुयखिया पुनल जे पैगाम ता मुझो सिसी सदके साह हमी फेनर दुआ के जात मान मेड़ाओ थिए सरतन के चिड़िया जू मुखे दुआ कजो औ पानी थी पुनह रे वना बंभोर को निकतिया ससुई जे सरतन वनी बुधायो ससुई जी माव के तमाई हु अकेली ज़ाइफ़ा थी वने जबल पहाड़ में एड़ियों आफतूं जो ससुई के जिंदा के छड़ी जो मकरान के पहुंचंदी
ससी जी मां खणी अचे त ससी बीठी आ बंबो रखूं ॿाहिरि मां केड़ा ताना मेणा ससीअ खे ॾिना घटदणी चवे त कीअं अड़ाई पांध पलो पर ॾेहल सई मत बुढ़ेड़ी ससुई कई कोहारल कीअं कांध तो रुली भाई बिरांद को बाभण इश्क बरोज जो मुठी पुनू जो इश्क तो रांद करे ते समझो खुटियल खानी खुटियल खानी होयला तो तलाती प्रित पुनू से सयो सुखियो ही जिंदड़ो सो तजेरे विधई जानी अन्या हाजू होतानी तो सस बह कंदा बियो ससुई जिन जबल पहाड़ में विदे तन्या वधिक तो के तकलीफ ॾींदा मां के चवण लगी मां के चया मां तो के मुंहिंजो लाचार ना है बाकी मुखे ने शादी में जेके रात टपड़ डेज में ॾिना थई समझी थी त इहे न ससी पाण ता खणी वञे वे टपड़ लाहे मां के उछली ॾियण लगी चल जालती चवे त वठ संभाले सा डेज में के सा गणाईंदा आहिनि वठ संभाले सा तुझी बाही थी बुरा करया ताना मुखे तॾहिं पई ताना मुखे तॾहिं थी ॾिए जो मूं जीअं मुठे मां आर्य जी आकाह मुखे रुलायो आहे रोहन में मां तू विहाणू वार खण पथराणी पंहिंजी जेकी ॾिनू थे ॾेज में सो सभई अॼु सार ऐं त वञा पई वणकार मूं त ॾिठो पेर पुनल जो हाणे बंबोर छॾे रवानी थी आ जबल पहाड़ में आई छा शहजादी छा पत्थर पेरन में छा ॾिना पइजी सलिया जबल खे चवण लगी अदा जबल जिन को हो त वेंदा आहिनि उन्हनि खे दिलासा ॾेई मुंहिंजो ॾुख लाहिबो आहे कीअं न उन्हनि जा पेर पिथूं कबान शहनशाह लतीफ़ चवे त डूंगर ॾुखोयल खे हुयला बेली दिलासा के ॾिजनि घणो त पुछजे तन खां जिन जे हथों हो त वञनि तूं कीअं साणनि तन वरी पहण पेर ॾुखोई जबल चवण गोरी माई ससुई और तो पत्थर हिकड़ी जाए ते पियो है मुझो केड़ो कसूर है जेका चवी सा तुझी मदद करया ससुई जो जबल तू पत्थर मुझी केड़ी मदद कंदे बाकी पुनुआ जा पार कढी वेही रो त मुझो दुख कुछ लहे शनजाल तीव चवे त डूंगर मुंह सेरो डूंगर मुंह सेरो तू कढी पार पुनल जा सजन हम हिकड़ो सो भी फोड़ाए वियो हो जानी मुट हो त तू जबल के जाड़ू करी हाने जबल रावी दाल का त ठका दी ती फाटवा जेमा पानी जा बच समा वहन लगा शहनशाह लतीफ का पुछो सरकार ससुई का एड़ी दरवेश हुई जे जे दाहन ते जबल पे फाटो पिट धणी तो जे दा ससुई जो दाहू कोन हुयो इश्क जो आहू इश्क जी आ एड़ी है जो जबल पत्थर के गारे छड़ी दी है घट दणी चवे त दुखी सजू डूंगर में पसो त पिटू पून मोए पुञाणा मुथले तारो झरणन में रून वो पत्थर तुरनु पर जेके जानवर वा उहे भी ससुई जो दाहू बुधी रोण लगा मोए पुञाणा मुथले तारो झरणन में रून भुना है चून त मुई असा के बीमारियों दुखी सजू डूंगर मज आथी आहू पून दारे जो डूंगर के सो कुछ चयो चून आरी जे अफसोस में माढ़ू मिरू प्यारून इन पर से ही हून बिलिया जन हजी विया ये दाहू इश्क जो हूं जिन जबल के थे डारियो घट दणी चवे त रुंजन मजरड़ थी जड़ी करे पई जोए
माण्हू चवंदे ज़ाइफ़ा पई दाहूं करे पर भेट धणी तो चवंदी ज़ाइफ़ा जूं दाहूं कोन हुयूं इश्क जूं आहूं जिन जबल खे ते ॾारे छॾियो रुञल मजरड़ थी जहिड़ी करे पई जोए इहा न औरत हुई आहत हुई का इश्क जी हाणे उन जगह ते पहुती आहे जो थकी पई आहे मजबूर थी पंहिंजे पुनल खे सॾु करण लॻी आहे पंहिंजे पुनल खे कहिड़ा पई सॾु करे पुन्हो